शांति बनाइए। प्रेम से भोलेनाथ की हर हर महादेव। तभी एगो गुरु बहिन हले, ता गुरु बहिन हलन, ता गुरु बहिन के 4 लड़का हलन और 4 पुतो हलन। 4 लड़का 4 पुतो हलन और इतना बेचारी के पास धन संपत्ति हलन की मत पूछा, इतना धन संपत्ति हलन की मत पूछा। तभी चारों लड़का कमावे तो सारा पैसा अपना माई के दे देवे। बूढ़ी बेचारी ईमानदार हलै, सच्चा हलै, कभी झूठ सच लन फंद न कर हलन। इतना धन जमा कैले हलन की मत पूछो। बाकी अखनी के बुढ़ियन झूठ सच लन फंद ज्यादा कर दे आ धान कम जोगावे, वैसे तो पुतोहिया घर से बेघर कर दे। तो ऐसा काम नहीं होना चाहिए, ईमानदारी होना चाहिए। ये बूढ़ी बेचारी बड़ी ईमानदार हलन, सच्चा हलन, बड़ी ईमानदार सच्चा हलन। तो एक दिन चारों बेटवा कमावे ना गेले तो कहते ही ना अपने में चारों भाई के हो चले ना यार तनी मेला उला घूम लेवल जते, बड़ी गुरुद्वारा में जलूस लगल है, मेला ठेला है बहुत, कते आए भैया चले ना घूम लेवे के। कहते ठीक है चल। का कैलन चारों मिल के माई के पास अलन कि मैया से पैसा मांगबी तबे ना घूमे फिरे जेबै। दिलन कहते हे आगे माई कुछ पैसा दे ना, हम सब मेला उला घूमे जेबै। कहते आए बेटा ले लेना, कितना दे दियो तोरा मन मैया। तो बूढ़ी बेचारी ईमानदार है, ये ले 500-500 रुपया चारों लड़का के दे दिलन, 500-500 रुपया दे दिलन आ चारों चारों घूमे चल गए। अभी जलूस में जाए पर एगो बिछा दो ना। तो 3 गो भाई 500 में कुछ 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 सामान किन लेके, कुछ कुछ सामान किन लेके आ एगो किनवे ना करके, वो पैसा बचलकै ना, महंगा सामान मोलकै तो जितना पैसा रहतवा उतने में ना देतवा, आ पैसा कम है या दाम है हाई फाई तो देते कहाँ से है ना। ये का कैलन कि भर रास्ता मुंह बनैले है आ तीनों भाई अपना बोलते बतेते आ रखे। तो तीनों भाई पूछे कि आए रे तू कुछ ना लेनी रे, ना अपने ना ले लेना घरवे वाली ना ले ले। कहते कौची लिए हमरे पैसवा हमरे मैया ना देलको, तू सबके मैया देलको ना तो सामान किन ले लेना, चले ना घरे, घरे चलने तब ना घर में तांडव मचावे हियो, अरे घर के 2 हिस्सा लगवावे हियो, चल घरे। तो जाना हो कि चारों उंगली 5 बराबर ना है, चारों मिलके घरे अलन। तो तीनों कहते आए मैया एकरा पैसा कम दे दी हमें। कहते ना रे चारों के तो 500-500 रुपया दे दी, तो एकरा पैसा कम कहाँ से दे दी, तो ना ले के कुछ मैया। तो कहते रहलो रास्ता में कि हमरे पैसा हमरे मैया ना देवा है, चले ना घरे, आज घर के 2 हिस्सा लगेबो आ तांडव मचेबे। कहते जे बात है तो हाँ। तब बुढ़िया ईमानदार है तो ईमानदार वाला आदमी ईमानदारी वाला बात बोले है ना। अभी बुढ़िया कहते कि बाप रे बनन बनावल मकान है, तोड़ देते फोड़ देते तो हम का करम रे बाप रे, हम का करम बेचारे, सारा संपत्ति तो तोड़े ला रजली है, हम मरबो तो लाद के ले ले जाबो, तो ही सब ला छोड़ के जाबो। हाँ मैया हम सब जाना ही, चल बाकी आज हिस्सा तोरा लगावे पड़तो, वो सब हम ना जाना ही हो। एकरा दिमाग पूरा मियाज बढ़ल हले। ऐसे बैठ जा बाबू, ऐसे बैठ जा। हल्ला ऐसे नहीं आके करिए बैठ जा, ना। बैठ जा। इधर आके बैठे ना, इधर इधर आके बैठे ना। बुढ़ी बेचारी समझाते हैं, ऐसे आ जा। बाकी उनको मना करिए। ये समझते ना है। ऐसे कहते छोड़ ना, साल 6 महीना के बाद हिस्सा लगा दो। कहते ना गे, आगे हिस्सा लगाना हो तोरा, साल 6 महीना में कहूँ बीच में मर जेमी त हिस्सो ना लगता। हम ऐसी राज आपसी में चारू महाकूट लड़ाई होते रहते। चल चल आगे लगाओ हिस्सा। कहते हे अच्छे, अब लगा कि बेटवा ना मानते, अब ना मानती तो हिस्सा तो लगाइए पर तो है ना, ये तो सबके रीत है, रिवाज है, सही है ना? हाँ सही है। आगे एक हिस्सा लगा रखे तो कहते हैं तीनों भाई बहन की आएंगे ओकरे देनी, हम वो तीनों के लगाओ। कहते आए मैया यहू तीनों के दिया। अच्छा ठीक हो, लगा दे लोग तरफे हिस्सा आओ का। बुढ़िया बेचारी, हाँ बुढ़िया बेचारी एक तरफे हिस्सा लगा दम चारों के। तो कौची कौची में सोना चांदी रुपया पैसा जेवर जत्था धन दौलत खेत खलिहान घर द्वार सब में। हाथा हाथी दे देना, हाथा हाथी। शांति बनाइए। हाँ, ला। सोना चांदी जेवर जत्था में घर द्वार सब में 4 हिस्सा लग गए। आ चारों बेटा पुतो लेके पूरा मंगन में होल है, मंगन में होल है। पर पुतोहियन कहाँ है कौची के जी? आप बुढ़िया के रखे के फायदा हो, अब रखे से कोई फायदा ना होगा। अब ओकरा घर से निकाल दा, बाहर कर दा। कहते गे मैया अब तोरा हम ना रखो, चल चल बाहर निकल, तोरा हमरा ही गुजारा ना हो। बुढ़ियों के मियाँ दम जर गेले, खिसिया गेले, दोगले कमीना मोचकबड़े नतिये छरा पुत्ते सारा धान ले ले, अब हमरा घर से बाहर निकल। खूब बुढ़िया रोती है कि ठीक हो रे हम जा ही हो। ये बुढ़िया रोते रोते चल गए यही पेड़वा तर, पिपरवा के पेड़वा तर, पीपर के गाछ तर चल गेलन। खूब झमटगर है ये है हुए बैठ गए। तबे खूब रोते हैं बिलख बिलख के। तब महादेव अलन साधु के रूप में, शिव गुरु तक कहते का होले माता जी काहे ला रोते हा, बड़ी देरी से तू रो रहा कपस कपस के। कहते बाबा हम तोरा का कहियो अपन दिल के हाल, 4 बेटा 4 पुत्र सारा संपत्ति ले ले गए, हमरा घर से बाहर निकाल दिल। वही दिन में लगी रोबई बाबा, आओ काहे लगी रोबई? कहते बुढ़िया तोहू तो पागले हले, तोहू तो पागले हले, जहाँ लगैली 4 हिस्सा हुआ 5 हिस्सा लगैते हल, कोई तो बेटा पुतो तोरा खाए ला देतो हल। कहते का करी बाबा मतिया हमर मरायल हले। तो मती सही में मरा जा है, जकरा पुतो आगे सुख दे है ना तब पीछे दुख भी लिखायल रहा है। का समझ है ना, मुड़ी गोद के सब सुना है। ओकरा बाद तो फिर हम जाइबे तने लाठी करना चालू हो जेते। तो ऐसा काम नहीं होना चाहिए। बूढ़ी बेचारी खूब रोते हैं, दुख भरी अपना कहानी बाबा से कह। बाबा कहते कि चल जा घरे, वही तोरा बेटा काम देतबा, यार कोई ना देतबा, तो हिया रोते रोते मर जेबा। कहते बाबा हम ना जेबे, हम तो ओकरा गाड़ी भाड़ी दे के चल लिए दोगलवा के, अब हम कौची करे जेबे? कहते ना जा घरे। कहते हम ना जेबे, तो तोहू जा रोते रोते दम तोड़ दे, आओ का जाइबे ना करबा। कहते बाबा कोई उपाय तो तू जरूर लगा देबा। कहते हम उपाय लगाइयो? तो हाँ, तो ठीक हवा, हम जौन उपाय लगेबो कर लेबा ना? हाँ बाबा कर लेबे। तो घरे तरंग हवा बड़का बक्सा? तो हाँ बाबा बड़का गो बक्सा है, तो ओकरे में 20 गो ईंटा ना दिहा आ बड़का ताला लगा दिहा आ रोज दिन ईंटवा के सांझे दिने दिनी हा गिनी हा कमारी लगा के 10,000 है ये है, 20,000 है ये है, 30,000 है ये है, 40,000 है ये, 50,000 है ये है, अपने बेटा पुतो खाए ला देते। कहते हैं अच्छे। बुढ़िया बेचारी हुआ से आयल एकदम गिरते पड़ते और का कहलन की तरंग खाइए अरे सारा धान दे दिल के तू खालिए ना पारल है जी। ओकरे में 20 गो ईंटा ना दिलकै चुप्पे बड़का ताला न से कीन लेलकै किसनमा पर से एगो बेचा है, हाँ गुमटिया पर बेचा है का लेके चले घरे ताला लगा के कमारी लगा दिलन हमार गिनते हैं 10,000 है ये है, 20,000 है ये, 30,000 है ये, 40,000 है ये, 50,000 है ये, मत हमरा बेटा पुतो खा ला दिल के यही पैसवा खाएबे यहाँ का करबे। ई का कैलन कि खूब गिनते हैं तो जाना हूँ कि देवारू के कान हो जाए। चारों बेटवा एक दिन कान लगा के सुन लड़के कहते मैया अभियो मैया हमर पैसा रख ले है तब ना भीतरे घरवा में गिना है, ए हो जाही ना हो मैया के खाइला पूछ ले आही दे देनी एक छिपा खाइला। कहते आए एक छिपा 4 छिपा खाना देवे चारों गो तिनिया मिल के जाइबे देवे लगे। कहते हे अच्छे तब पैसा न गुण हो आदमी में ना। 4 छिपा खाना लेलकै आ 4 मलिया तेल मार ससुया के घीचा तीरी कैले माय हमरा देने खाला माय, उ कहे हमरा देने खाला माय, उ कहे हमरा देने खाला माय, उ कहे हमरा देने खाला। कहते हाँ गे कल ता बुढ़िया गरौनी मरल जा रे आई आज तू सब ला जीता हो ताई ऐनी है 4 छिपा खाना लेके देवे ला आए कल निकालिए देले है। चाहे तो माए माफ करिया गलती हो गल बा जे 4 छिपा खाना देखो कैसे बुढ़िया खा है। एगो 8 बजे लावा है दिन में, फिर लावा है 12 बजे, फिर लावा है 3 बजे, फिर लावा है 6 बजे आ 4 मलिया तेल सांझे दिन मार सुख रहे दे में। तब बुढ़ा आए बुढ़ाइल आदमी जमान हो जेते जी कि बुढ़ाइले रहते आई सूखा लकड़ी जलने में काम आवे है, फुनगी ओकरा में ना फेंके लगा है, फेंकतई कि जड़ से कवार के जरा उरा के ताप लेते जाड़ा के दिन में। ठीक का कैलन साल 6 महीना बुढ़िया खूब सेवा करवेलकै, खूब सेवा करवेलकै। एक दिन बुढ़िया चल बसलन, चल बस गलन त चारों पुतोयन फिर रोबा है माए हे my बक्सवा वाला पैसा के गिन पे। आ चारों बेटवन बक्सा के ताला तोड़े में लागल है कि एकरा में पैसा आइए मैया वाला पैसा निकाल के काम क्रिया भोज भंडार कर देवे। तो पैसा रहते तब ना रे मुराख है वो में तो ईंटा धैल है। खूब रो रलक है ने बक्सा के ताला तूर रलक है। फिर महादेवी ओकरा सहायता में अलन कहते हम ना जान त फिर बुढ़िया के गिंजन कर देते। शिव गुरु आयलन, शिव गुरु आयलन त कहते आए बेटा ये का करते हैं माई अखनी अंगना में मरल पड़ल हवा आ तू सब बक्सा के ताला तूरे में लगल है। कहते आए बाबा एकरा में मारे पैसा है, एकरा में मारे पैसा है, यही पैसा निकाल के काम क्रिया भोज भंडार कर दे रही है। मैया रोज गिना है 10,000 20,000 30,000 40,000 50,000। कहते हाँ हाय तो पैसा रहे ना दिया अपन अपन पैसा से काम क्रिया भोज भंडार कर दे, बाद में तो पैसा तोड़े हो जतवा। कहते हो बाबा तब बातवा ठीके का झूठो के झमेल में पड़ल है ताला तोड़े तारी में छोड़ दे। ताला छोड़ दिलकई। और का कैलन, चारों मिल कोई 10,000, कोई 20,000, 30,000, 40,000, 50,000 निकाल के काम क्रिया भोज भंडार खूब मंगन से कैलन, खूब मंगन से कैलन। बुढ़िया तो पार घाट होइए गेले। जब 12-13 दिन हो गए, जब बक्सा के ताला तूरे है चारों भाई, जब बक्सा के ताला तूरे है चारों भाई, का देखा है का कि ओकरा में खाली ईंटा सरियावल है। कति आई हो मैया ईंटवे गिना हलै हो, हाथ तोड़ा के बुढ़िया बुड़बक बना के चल गेलो हम सबके। का जैसन काइला औसन पाइला है ना। सारा कर्म कमाई भोग पाप पुण्य सब हिये भोगेला है, ऊपरे ना, ऊपरे तो आत्मा जा है, शरीर थोड़ी जाते। शरीर के साथ कोई जा है? चिता में जल जाए तो जानिए कोई न जलते, कोई जलते, कोई न जलते। तब कुछ नहीं, मट्टी का शरीर है, मट्टी में मिल जाएगा। प्रेम से गुरु महाराज की जय। हर हर महादेव।